चना बूट ले, चना बूट ले, चना बूट। दे तो भैया, एक झुरी दे तो गा। हाँ, भैया मत बोल नोनी। काबर गा भैया? अरे मत बोल ना वो, नहीं तो फेर इही मेर हार्ट अटैक में मर जाहूँ। एक तो करिया बोल दे मोला, मैं सहि जाहाँ, लेकिन तैं मोला भैया बोलबे, तेला नहीं सह सकँव। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। चना बूट ले लेबो, चना बूट खा लेना, चना बूट खा लेबो, चना बूट ले लेना। बड़ दूरिहा ले आए हवँ, लेके मैं चना बूट। बड़ दूरिहा ले आए हवँ, लेके मैं चना बूट। चना बूट ले लेवो, चना बूट खा लेना। गोलवा गोलवा छोटे छोटे लाए हवँ चना बूट वो, दूरिहा ले झन सोच वो रानी, ले लेना वो चना बूट वो। दूरिहा ले झन सोच वो रानी, ले लेना वो चना बूट वो। चना बूट ले लेवो, चना बूट ले लेना। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। ए चुचरुंगपुर गांव में जाथँव, बेच के देखथँव, बेचा जाही त। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। कइसे लगा हे जी चना बूट? 10 रुपया के एक ठा झुरी। दे न त यार, दू झुरी। हाँ, अभी देवत हँव। आ ले भैया। हाँ, हाँ, हाँ। जा तो बिंदो लानबे रे। हाँ भैया, दे यार। भैया, एक ठा दे गा। ले ठीक हे भैया, मैं जात हँव। हाँ भाई, हाँ, हाँ, जा। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। कइसे लगाए हस गा चना बूट ला? 10 रुपया झुरी ताय नोनी। उही में रुक, मैं पइसा लेके आत हँव। हाँ, उही में रुके हँव। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। दे तो भैया, एक झुरी दे तो गा। हाँ, भैया मत बोल नोनी। काबर गा भैया? अरे मत बोल ना वो, नहीं तो फेर इही मेर हार्ट अटैक में मर जाहूँ। एक तो करिया बोल दे मोला, मैं सहि जाहाँ, लेकिन तैं मोला भैया बोलबे, तेला नहीं सह सकँव। ले ठीक हे त, एक झुरी दे तो करिया। ए दानी जाने बोले बर। आ ले नोनी, तहूँ मोला नोनी मत बोल करिया। त का कहँव त तोला वो? मोर नाम हे खुशबू, अउ फैलाथँव मैं बदबू। सही में हो, बदबू फैलाथच का गा? ले ठीक हे त, आ ले वो खुशबू, दे करिया। ले चना बूट, ले चना बूट, चना बूट। 10 रुपया झुरी मात्र, 10 रुपया झुरी। ले चना बूट, चना बूट, चना बूट। ले चना बूट, चना बूट, चना बूट। ए दीदी, लेबे का वो चना बूट? दाई वो, चना बूट वाला आहे वो दे। त आन दे न त रे, तोला का हे? ले न त वो हमरो बर चना बूट। चुप रे, पइसा उसा नइ हे जेब में एको ठक, चना बूट खाहाँ कहथच। हाँ दाई, ले ना वो, ले ना वो, चना बूट खाहाँ मैं। ले ना वो। का बतावँव ए टूरा ला, एती जेब में फूटी कौड़ी नइ हे, एती चना बूट खाहाँ कहथे। ले ना वो, ले मैं नइ जानँव, ले मोर बर चना बूट। का होगे रे, काबर रोवथच? वो दे चना बूट वाला हे, चना बूट ले ना वो। का बतावँव ए टूरा ला। ए गा बेचइया, कतना झुरी लगाए हस गा चना बूट ला? 10 रुपया झुरी ताय दीदी। ए चना बूट वाले भैया, दे तो गा चना बूट। खाही मरही रोगहा, केर केर करत हे वा। आ ले वो दीदी। आ ले रे, सबो भाई बहिनी बांट के खाहा। मैं कोई नइ देवँव, हाँ, मैं अकेल्ला खाहूँ एतना ला। उखर बर एक ठा अलग से ले ले, मैं नइ जानँव, मैं नइ देवँव मैं, हाँ। तैं चुप तो टूरा। नहीं तो फेर एहू नइ लूँ, हाँ। एतके ला सब कोई बांट के खावा, नहीं तो फेर एहू नइ लूँ। दे त। फेर मैं जादा खाहूँ, हाँ। हाँ रे, ठीक हे, तैं जादा खा लेबे जा। ले चना बूट, ले चना बूट, ले चना बूट। ता संगवारी हो, वीडियो आप मन ला कइसे लगिस, ए नीचे कमेंट बॉक्स में बताहू। अउ अच्छा लगिस होही त चैनल ला सब्सक्राइब कर देहू अउ वीडियो ला लाइक कर देहू। त चला हमर मयारू संगवारी मन के नाम लेथन। त हमर पहला संगवारी हवय रामानंद जायसवाल, गांव सकेत, जिला मुंगेली से। राहुल निषाद, दीपक वर्मा छेरकापुर से। डिम्पल टिंकू ठाकुर हल्दी बालोद से। नरेश कुमार कुडेल से। भीमेश कुमार साहू, टोबिया उर्वशी, रोमेश्वरी, ग्राम बनियागांव, जिला कोंडागांव से। हाँ, त रायपुर से हवय ललित सोनकर, मनोज साहू भाटापारा से, अमर पटेल सरईपाली से, दीपक कुमार धमतरी से, पंकज साहू बेमेतरा से। सोनम पेंटर वीडियो एवं फोटोग्राफी जरवे। त हमर भैया आनंद गांव से साहू परिवार हवय, जागेश्वर साहू, श्रद्धा, सुमन, श्रिया, प्रिया। शिवराम ऑटो पार्ट्स, बाजार चौक, सोनडोंगरी, रायपुर। भागीरथी हिरवानी, अशोकनगर, बाजार पारा, गुढ़ियारी, रायपुर। निकिता सेन बिलासपुर से। राजू साहू रायपुर से। दीप ध्रुव अमेरी अखबरी से। लाली साहू संकरा से। हेमंत ठाकुर तरपुंगी से। उमेश कुमार। उमेश यादव तोरवा बिलासपुर से। हाँ, त संगवारी हो, जेखर जेखर नाम छूट गे होही, ओखर हमर नवा वीडियो में नाम लिए जाही। त फिर मिलथन एक नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।